देख संगी बादर मा, चंदा लुकागे। तोर मोर मया देख वहू हा लजागे। तोर मोर मया देख वहू हा लजागे। देख न संगी बादर मा, चंदा लुकागे। तोर मोर मया देख वहू हा लजागे। तोर मोर मया देख वहू हा लजागे। हाँ जीवन। चल ना पगली, आज साथ जिए रहे, जिए मरे के वादा ला कर लेथन यार। अइसे का? हाँ बाबू। जीवन, मैं तोर से वादा करत जीवन, मैं तोर सात जनम तक नहीं छोड़ सकूँ जीवन। सच्ची मा? हाँ। मोला भरोसा तोर मया के हवय वो, मोला भरोसा तोर मया के हवय वो, तोला भरोसा मोर भारी, तोला भरोसा मोर भारी। किरिया, किरिया, किरिया खवा दे संगवारी, किरिया खवा दे संगवारी। हाँ जीवन। अरे तैं सात जनम कथस। हाँ यार। अरे जब तक मोर मा जान हे ना, अरे तब तक तोर संग में रहूं। अउ ये दुनिया वाले भी घलो हमला एक दूसर से कभू अलग नहीं कर सके। अरे हम तो दो जिस्म एक जान अन पगली। अरे संगे मा जीबो, संगे मा मरबो। पक्का है यार? हाँ, पक्का यार। चल घर जाबो जी। घर जाबो? हाँ। चल ना जी। चल यार ज्योति। या, कहाँ भगा गे रोगही रोगहा मन गा? रोगही रोगहा मन पियान में अतिक अंधरी अंधरा हो गे हे। कते लकड़ी हे, कते आदमी हे, अतिक चिन्हारी नहीं हे वाला। अब भगा गे हदम में सुते छो एकरा। या, मोर वाले कहाँ चल दिस यार? ये हाथ बैठे बिसरी हे। खटिया में सपना आऊंगा, चादर को पोटारूंगा, तू है सनम मेरा जान। तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा, तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। तूने किया है इकरार, मेरा दिल तेरा आशिक, तू है सनम मेरा प्यार, मेरा दिल तेरा आशिक, तू है सनम मेरा प्यार, मेरा दिल तेरा आशिक। नहीं देखत हवस। हमर का ज्योति के बाबू, चल घर जाबो, घर जाबो कहिके कहत हवं, अंदर में घुसे बाहर निकले के नामे नहीं बात। अरे ये ज्योति के बाबू। का होगे, का होगे वो? कस वो तोला पूछथों मैं, हाँ? तोला घर जाय बर भाथे के नहीं भाथे? त मोला जाय ल भाथे, त तोर भाई जान दिही तब ना। अई, मोर भाई ला का होगे वो? कहत रिहिसे, बड़ दिन में हा जीजा, एकर माचे हे, ओला मारबे तब जाबे कहत रिहिसे। हाँ, हाँ, सियान रोज के पियत हे चुरुक चुरुक, तबे तो शौक पूरा नहीं होय। बात अइसन हे भाई, बड़ दिन में आबे, त सुख दुख के बात ला गोठियाय लगथे। कस वो तोला पूछथों मैं, हाँ? यहाँ दे घर में आए 15 दिन होगे, तबे तो सुख दुख बटाई बाँचत हे। तोर चाल में जान डरेंव वो। चलो। फोकट के मिले मरत ले खाए, दूध ला देख के बिलई। ले वो चल। ले वो चल वाला। अरे सुखलाल। या, दाऊ भैया गाँव ले आगेस गा? हो, पाँव परत हों गा। खुश रहा जी, खुश रहा। कहाँ लकर धकर जात हस जी? हाँ, लकर धकर ये त अभी तुँहरे बहरा ना डहान ले आवत रहेंव। अच्छा। चल कहिके देख डहान आवत रहेंव गा। त मोर खेत खार के हाल कइसे हे जी? वाह, खेत खार के हाल चाल मत पूछ गा। एसो का दवाई ले रहेस गा? अरे, सबके धान ला देखथों ते देख काड़ी बरोबर। अउ तुँहर धान मने हदे जाम कस हदे मोट्ठा मोट्ठा हवे। बात अइसन हे सुखलाल, हाँ। समय में बोआई, हाँ। समय में खातू, खातू। समय में पानी देबे ना, हाँ। तब जाके फसल ह जाथे जी। हाँ। तो कहाँ बोए देथस, हाँ। अउ घूमत हस। त कहाँ होही का? त तुंहर धान पान ह ना, चक दनादन चक। मोर बेटी ज्योति कइसे हे जी? तोर बेटी के बारे में मत पूछ, हमर संबलपुर में काकरो बेटी मन नइ हे। कतिक पान हे तोर बेटी ह। मोर बेटी जइसे संस्कारी लइका, हाँ, ये गांव में नइ हे भाई। ये गांव में नइ हे ना, ये संसार में नइ हे। तोर बेटी घलो चक दनादन चक। ए भइया, हाँ। एके झन दिखत हस, अब मोर भौजी कहाँ हे, नइ दिखे गा? संगे म तो हे गा। संग म? ए दई, ऐ पाँव परथों बाबू, पाँव परथों। खुशी रह भौजी, खुशी रह। इही दिन बादर आत ले भगवान तोला 15 झन लइका दे। 15 झन लइका ल मैं कइसे करहूँ या? 15 झन लइका ल कइसे करहूँ? अरे संबलपुर बड़े जान बस्ती हरे, ओला बाँटबे, एक एक झन नइ बाँटबे। तोला लाज नइ लागे वा? कते लोग लइका ल मार बियाह जी मारे अइसे गोठियात हस बाबू, तेकर बर रंग रंग के गोठियात हस वा। अरे वाह, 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 कइसे झचका के मार डारबे घलो का वा? घुरघुरी कतर के, ते काबर वहाँ मच्छरदानी पहिन के आगे हस वो? ये हे मच्छरदानी बाबू, बड़े सुए पहाड़ी तरिया में चले बे, माछी बेल के। तोला कथों भौजी कतर के, हमर गांव के अउ भौजी मन ल देखे हंव भाई, मार ओ दे लुगरा पहिने हे, मार वहाँ दमदम ले हवे। तोर कइसे हो गे? त तोर ह कइसे यहाँ दे आल पाल दिखथे त? ए बाबू, ये साड़ी ते नइ जानस या? हाँ। ये साड़ी ला नेट साड़ी कथे, नेट साड़ी। नेट साड़ी कथे? तब? हम काला जानबो दई, बाप पुरखा हमर बाई बनी ले हन, का गिरी नेट होथे, का नेट गिरी होथे तू? काला लेबे, ते तो जनम के कोचरा हा देखे ही रेस या। ते तो जानत हस भौजी। हाँ बाबू। अरे बाप रे। ओहो, मार मइके गे, नानचुन बेग ल धर के गे रहे। वाह। मार वह दमदम ले यहाँ दे काला चोर, अरे बाप, काला लाहत भौजी। बाबू, ते तो जानत हस मोर दाई घर के बात ल या। हाँ। मोर दाई घर का चीज के कमी हे वो? कहीं के नहीं हे। मोर दाई में घर जाथों बस के हे बाबू। हाँ। मार एक ले सेक ला जोरे के। जोरेच के वो, जोरेच के। बड़े आदमी मन के बड़े बात वो। ए भौजी, हाँ? अभी कर संघर गे हो, का का जोर के लाहत हे मोला देखा न गो। ते कइसे गोठियाथस बाबू? हाँ। कइसे रास्ता में देखाहूँ? चल घर डे देखाहूँ दाई। वो घर डे चल कर जब संघर गे हो तो इही कर नइ देखा दे। ते कइसे गोठियाथस बाबू? चल ना घर डे देखाहूँ या। ते तो जानत हस वो दाऊ के आदत ला। काला? जब भी गाँव गौतरी ले आथस वो, का का जोर के लाथस, ए टुआ चला देखाथस, तो खिसियाथस तेला। वाह, अब्बड़ जिदियाहा बाबू तहीं। तब? आई तब बैठ वो देखात हूँ बाबू। ले बैठ। अरे, ओ एहे बोले रहे ते लाय का? आई काला हो? ओ तोर बहिनी के व्हाट्सएप नंबर। हाँ। मोरे असन सुरता भुला गे बाबू गौकी मानिया। भुला गे? हाँ। बे भाई के तुंहर का नौकरी नइ करों। मोर आत्मा कलप गे वो। ले देखत हो दीदी बहिनी हो भइया हो, वह एक ठन नंबर बर सही दिन 15 साल हो गे घर में नौकरी करत हे, वो नंबर बर नौकरी का घुरघुरहा बानी के देखत हस। ये बाबू। तार तोर मुख ला। ये तो ये लाने हंव या। हाँ, लाने हस वो। वाह रे। अब 12 बजे रात ले चैटिंग करूंगा। चैटिंग करे बा तो मरे जाय सही करत हो का चैटिंग वाले हस ते? तोर बहिनी मन के नंबर च नइ मिलत हे। ले देखा का का ला हे। ये तो इसने मुठा भर मांस नहीं हे। ले। कुतवा बानी को चैटिंग करहूं कर। ये रे, तोर भैया जो रही। भैया भरे? तब। ओहो, ओ ब्रेक डांस में जाथे का? गंदा घलो का डाल दे तो धरे वाले। मस्त हे भौजी, 10,000 खोई ना भौजी। यही तया। हाँ, या, आई ले देखो वो, ले देखो। बाबू, मस्त हे। ये दे, ये दे, मोर बात जोरे हे दाई। तोर बाहरे? तब। अरे बाप रे, ये पूरा 75 करोड़ के होई ना भौजी। आई तया। ओ, पूरा हाथे चांदी के लेस लगे हे वो। आई ले देखो वो, ले देखो। बाबू, हाँ। अब ये दे, ये दे ला, ज्योति बेटी जोरे हे दाई। ज्योति भरे? त ओकर नानी जोरे आवे। त दिनों दिन हाथे कइसे छोटे होत जात हे तब? फैशन के जमाना हे बाबू। फैशन के? तब। यार, अब बाबू, ये दे तोर भैया जोरे हे या। हाँ, ये भैया खरे? तब। आई ले देखो वो, ले देखो। हाय, एकदम कइसे धक ले लागिस हे। ओहो। तोरे माता रे बाबू, मरवा, बने भौजी, बने भौजी, बने। तोरे चक्कर में निकाल पारे हूँ। घुरघुरी कतर के ही तो हमें बने बने देखात हे कहिके, ये गाँव के मन ला देखात हों। अउ ले देखो वो, ले देखो वो। घुरघुरी, वइसन चीज ला कोंटा में चुपचाप तोप के नी रख दे। ए दाई बाबू, जोरे रहे वो बने गुमेट के गौकी मान गौया। बाबू, हमर गाँव दाई गाँव के रस्ता ल देखे हवस या? देखे हँव, महाराष्ट्र बॉर्डर। त अब्बड़ खोचका डिपरा बाबू। हवे। धक्का बुक्की के मारे ऊपर में आ गे। ऊपर में आ गे? त धोखा खा गे बाबू, भोरहा हो गे वो देखात देखात। भोरहा हो गे? त? त तोरे सियान तो महूँ एक घाँव से भोरहा हो गे रहिसे वो। का हो? वाह, ते ह जानत हस। काला? ये दे पउर साल के बात हरे। हाँ। ये देवरी करके पसौद ले नाच के गे रहे हँव। हाँ। नाचा के उसनिंदे ला जानत हस भौजी। अब्बड़ तो जपर्रा सुतत उठे नहीं। हाँ, वो घर में बिना खाए पिए घर में सुते ल भुला गेंव। तोर देरानी ह उठ ना घुरघुरहा, नहा के आबे कथे। हाँ। चल साले नहाय ल जाहूँ अइसे कहिके गंगनी के टावेल चड्डी टंगा रहिस तेला अइसे अमरेंव भौजी। बने करे। अब मैं चल देंव सीधा हमर गाँव के तरिया। हाँ। ये दे तरिया में पहुँचेंव वो, अब पार में अइसे कपड़ा ल मड़ा देंव। बने करे। अब तरिया में चभड़ंग ले अइसे बूड़ेंव। हाँ भैया। अउ तरिया ले अइसे बाहर निकल गेंव। अउ कहाँ रोगहा मोर कपड़ा ह कहिके अइसे अमरेंव भौजी। हाँ, वो। त मैं कहाँ टावेल ला लेगे रहँव? आई, त तुमन का लेगे रहा था बाबू? मैं तो मोर बाई के वहाँ साया लेगे रहँव। ये दई, त तुमन कइसे बदले हो बाबू? एक घाँव देखे रहेंव। काला? तोर देरानी नहात रहिस तेला वो। त वोसन बात नो हे गो। टूरी घटोना म वो नहात रहिसे, टूरा घटोना मैं नहात रहेंव। हाँ भैया। तब देखे रहेंव कथों वो। कइसे का? ये दे, चल त, ये दे टावेल ल नी लाहूँ, कहे हँव बदलना हे कहिके, हाँ। ये दे साया में बदलेंव वो। आई भैया। हाँ। अच्छा, एक बात ला बता भौजी। काला? तुमन नहाय ल जाथो, बने करथो दाई। त कहाँ बाँच गे? त कपड़ा पहिनत खानी, कपड़ा लत्ता ल काबर अब्बड़ झर्राथो वो? निच्चट एक ठन ला पूछत हँव बाबू। कइसे टाइप के? ते तो जानथस टुरिया मन के नहवई ला या। जानत हँव। आधा घंटा के 1 घंटा हो जाही वा। आहा, बड़ पथरा चलत हे पेसी। ते तो जानत हस बाबू। हाँ। वोसने में टाइम हो जाथे यार, हमर टुरिया माईलोगिन मन ला। हाँ, हाँ। जब निकलथन ना बाहर में वो, हाँ। त कीरा मकोड़ा मत चघ जा रहे दे के एक मार। वइसने महूँ हा, ये दे, अइसे झर्राएंव भौजी। बने करे। हाँ, ओकर बाद ये दे अइसे करेंव, अउ एक ठन हाथ मोर, ये दे, अइसे भुलक गे। भुलक जाथे या? दूसरइया में, ये दे, अहू भुलक गे। भुलक जाथे बाबू। अउ तीसरइया में मैं ही भुलक गे। यही भुलक जाथे या? भुलक गे। ये दे, तीन घाँव अइसे हलाएंव रोगहा ला। तीन घाँव हलाएंव भौजी, अउ स्टेशन में अइसे गठान पार देंव। स्टेशन में गठान परइया वाला रंग रंग के गोठियाए बर तोला बता देवों, रमन डार खुंडा मोर। हट, हट, घुर, घुर हुई। ज्योति, ज्योति, पगली, अरे तैं छोड़ के अउ कहाँ चले गेस यार? अरे इतना काबर तड़पात हस यार? जीवन? हाँ ज्योति। तें कोना म खड़े खड़े का सोचत हवस? ज्योति। हाँ। अरे सोचत हँव, सोचत हँव कि हमर चार दिन के मिलजुल म ये मोर अभागा मन जिनगी भर के सपना सजो डारे। अउ काली दाऊ जी आही अउ ये हमर मया पिरीत के बारे में जानही, त ये मोर सपना के का होही? का होही मोर सपना के? जीवन, गाड़ी अभी बहुत दूर हे। फिर बाबूजी अभी आए तो नहीं हे ना? पानी रे पिए, पियत भर ले। मन ला मोहि डारे। ज्योति। हाँ जी। आज तोर कारण मैं बढ़िया जगह दीवाना हो गे हों ज्योति। सच में ना यार। हाँ यार पगली। ज्योति रे, ए रे मोर ज्योति, बन जा मोरे दिल की रानी, आ, बन जा मोरे दिल की रानी। ज्योति रे, ए रे मोर ज्योति, बन जा मोरे दिल की रानी, आ, बन जा मोरे दिल की रानी। रानी तोला आँखी मा छुपा लिहा यार, ज्योति रे, ए मोर ज्योति, बन जा मोरे दिल की रानी, आ, बन जा मोरे दिल की रानी, आ, बन जा मोरे दिल की रानी। ज्योति। हाँ जीवा। आज दाऊ जी मन आने वाले हैं। हाँ। अरे, तैं ओकर बर खाना बना के रखे रह, मैं साइट देख के आवत हूँ। ऐसे ना? हाँ। चल ठीक है जीवन, मैं ओकर मन बर खाना बना के रहूँ, पर तैं जल्दी आ जाबे ना। ठीक है ना ज्योति? बाय जीवन। ज्योति के बाबू। का होगे, का होगे? ये दे घर में पहुंच गे सियान, लेकिन लइका मन नजर में नहीं आवत हवे। अरे, आरो नहीं न लइका मन के आरो नहीं मिलत हवे। तुमन अंगना में खड़े रहो, मैं अंदर जाके दरवाजा खोल के आवाज लगा के मैं पता लगा के देख। ले देखत हँव यार। ज्योति बेटी कर फोन लगा रहे, देख ज्योति, हम 10 बजे ले पहुंचत हन ऐसे करके। ज्योति बेटी बता रहे हों, खाना बना के रखे रहे ऐसे करके। मार घर में गरम ताते तात रहे हो या अंदर में जाके खा ले बेटवा। हाँ, जब ले तोर बेटी फोन ला सुने भौजी, तब ले आनी बानी के रांधे हे, मछरी, कुकरी, अंडा। फेर का करबे भौजी, भात ला ये कन गिल्ला कर डरे हे वो। घर में जाहूँ, अब ऐसे लोंदी बना बना खाहूँ ले जा। जान दे बहिनी, दरवाजा खोल के देख। अरे राम, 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 राम। जोहार ले। जोहार ले। झपनी चपा से झपा था जोहार ले वाला। त राम राम कबे त जोहार ले नहीं कहूँ। जोहार ले। ये ज्योति के बाबू। का होगे, का होगे? फाटे धरती में हमा जाती हूँ या, अउ बहती गंगा में बोहा जाती हूँ। ये कैसे बही बुद्धि का गुठिया था सु? ज्योति के बाबू। हाँ? अंदर में गेंव या, माँ दरवाजा ला खोले वो। शंकर अउ पार्वती साक्षात परकटिया। अरे तुमन कोन गाँव गे रहे हो गा? अरे तो भौजी के मइके गे रहे रे। अच्छा, साठी खाय ल गे रहे हो? हाँ। तो वहाँ का साग खवई चलिस? अरे जिमी कांदा रांधे रहिसे जी। जिमी कांदा? हाँ। ओकरे सेती हरे भौजी के मुंह खजवात हे। तोरे मुंह खजवात होही वा। ये सुनत हो संबलपुर के दाई दीदी हो, का कहत हे भौजी हा, इकर माई कुरिया में भुई फोर शंकर अउ पार्वती परगट होहे कथे। मैं हा पहिली दर्शन करके आ जाथों, तहन गाँव वाले मन एक ठन नारियर अउ एक ठन टूटहा वाला अगरबत्ती धर के आना। चल मैं हा दर्शन करके आथों। रहा घंटी ल बजा लेथों यार, घंटी के ठिकाना नहीं हे काते, चल जाय बोला लेथों। बोलो दुर्गा मैया की, पार्वती भगवान की, करिया कुत्ता महाराज की। ओम जय करिया कुत्ता, स्वामी जय करिया कुत्ता, देवता दामिन जाले, देवता दामिन जाले, आंग उठा मोता, ओम जय करिया कुत्ता। ओम नमो नमो गणपति नमः। ला बेटा मौली धागा बांध री। ओम लक्ष्मी नारायण। अरे पूजा पाठ तो ठीक करत हस, हाँ। लेकिन का खुशी में करत हस जी? का खुशी में करत हों? हाँ। अरे तुंहर गा शंकर पार्वती परगट होहे जी। तोरे मत से जाथे का? जब भौजी कहत हे ओला नहीं कहस। ते मोर बात ला काला पतियाबे ज्योति के बाबू, बाहर में खड़े से मोट मोट देखत हवस, अंदर में जाके बात ले तब जानबे। का बात हे साहू, सब बता दे मोला। अरे ओ भाया, अरे। दे 50 रुपया दे तो। 50 रुपया कैसे करबे? अरे यादव गा जाहूँ, यादव गा। यादव गा जाके कैसे करबे? अरे दूध लाहूँ, दूध। अउ दूध ला कैसे करबे? दूध ला कैसे करहूँ? तुंहर शंकर भगवान के रुकोहूँ नहीं का? अरे त दूध ला नहीं रुकोहूँ, का ताते तात कपा से रुकोहूँ। साहब से बताओ तुम। ज्योति के बाबू, ऐसे जा जाओ। ये मतलब शंकर और पार्वती का पीछे। अभी देखे डग डग लेता था, जाने से मोला बताए कि माता नहीं रहिस वा। वाह रे सुपरवाइजर वाह। मैं कभू सपना सोच नहीं रहा, त मोर संग अइसन विश्वासघात करबे। अरे त जी थलीम खाए, उही थलीम छेद कर देस। वाह रे आस्तीन के सांप, निकल बाहर। अरे लौड़ी के चक्कर। चौड़ी भैया। अच्छा। अउ लौड़ी में बांधे फुंदरवा रे। फुंदरवा रे। अरे दाऊ घर सुहई बांधे जात हों। अरे माता पिता के दुलरवा रे।